अॼु असां सिंधी 12 क्लास उनजो हिकिड़ो चैप्टर जेको पहिरियों सबक़ु आहे क़ौमी जज़्बो ऐं क़ौमी अख़लाक़ इन जे हवाले सां पढ़ंदासीं। जीअं त सिंधी 12 जेको किताबु आहे उहो लाज़मी आहे, लाज़मी सिंधी जो आहे। इन जा टोटल 2 हिसा आहिनि, नज़म ऐं नसर। नसर जो जेको हिसो आहे उन में अदबी तारीख़, मकाला ऐं तक़रीरूं शामिल आहिनि। जॾहिं त जेको नज़म आहे उन में सिंध जा ऐं मुल्की लेवल ते जेके वॾा वॾा शाइर, सूफ़ी, बुज़ुर्ग, मज़हबी जेके शाइर आहिनि उन्हनि जी शाइरी शामिल कई वई आहे। अॼु किताब जो पहिरियों सबक़ु क़ौमी जज़्बो ऐं अख़लाक़, जंहिंजो मुसन्निफ़ हकीम फ़तेह मोहम्मद सेवानी आहे। सभ खां पहिरीं हकीम फ़तेह मोहम्मद सेवानी जे हवाले सां असांखे कुझु तारुफ़ मालूम हुजणु ज़रूरी आहे। हकीम फ़तेह मोहम्मद सेवानी हिकु तमामु वॾी अदबी शख़्सियत आहे। हकीम साहब जो ताल्लुक़ सेवण शहर सां आहे। सेवण शहर में हिकु मुअज़्ज़ज़ घराणे में हकीम साहब पैदा थिया। हकीम साहब जे वालिद साहब जो नालो मुहियुद्दीन अब्बासी हो। हकीम साहब तमामु घणो इल्म अदब में कमु कयो आहे ऐं हकीम साहब जा मशहूर किताब जेके आहिनि उहे हयातुन नबी आहे, नूरुल ईमान आहे, मीरन जी साहिबी ऐं इन सां गॾोगॾु अबुल फज़ल ऐं फैज़ी ऐं आफ़ताब अदब। इहे मशहूर किताब आहिनि हकीम साहब जा। जेको मज़मून अॼु असां पढ़ी रहिया आहियूं क़ौमी जज़्बो ऐं अख़लाक़, इहो हकीम साहब तारीख़ इब्न ख़ुल्दून तां वरितो आहे ऐं तारीख़ इब्न ख़ुल्दून तां वठी करे हकीम साहब पंहिंजे तर्जुमे जे हवाले सां जेको हुनखे नालो ॾिनो आहे उहो आहे कमाल ऐं ज़वाल, माना क़ौमनि जी तरक़ी ऐं क़ौमनि जे ज़वाल जा सबब। माना हिन में ॿुधायो वियो आहे त क़ौमूं कहिड़े एतबार सां तरक़ी जे उरूज ते पहुची सघनि थियूं ऐं कहिड़नि कुदनि कमनि जे करे ऐं बुरी ख़सलतनि जे करे क़ौमूं पंहिंजो वक़ार ऐं पंहिंजी इज़त विञाए करे बिल्कुलु पस्तियुनि में हली वञनि थियूं। सभ खां पहिरीं इहो सम्झणु इंतिहाई ज़रूरी आहे त क़ौमियत या क़ौमी जज़्बो आहे छा। क़ौमियत या क़ौमी जज़्बे में जा मुराद इहा शइ आहे जंहिं जॻह ते इंसानु पैदा थिए थो, इंसानु नंढो थी करे वॾो थिए थो, उते जी सरज़मीन, उते जो माहौल, उते जा इंसान जा वेझा मिट माइट रिश्तेदार, उन्हनि सां मुहबत हुजणु इहो इंसान जो फितरती ऐं कुदरती अमल आहे जेको अल्लाह पाक हर हिकु इंसान जी तबियत में पैदा कयो आहे। क़ौमियत या क़ौमी जज़्बो, जज़्बे जी मुराद एहसास, इंसान जे दिलि में दर्द, इंसान खे ॿिए कंहिंजे को लाचार। जॾहिं बि कंहिं क़ौम में इहा शइ मौजूदु हुजे थी, ॿियनि जो एहसास, ॿियनि सां ताउन, उन्हनि सां सुलह रहमी, उन्हनि जे ॾुख खे पंहिंजो ॾुख सम्झणु, उन जी ख़ुशीअ खे पंहिंजी ख़ुशी सम्झणु, त इहा क़ौम हमेशह तरक़ी करे थी। ऐं जॾहिं कंहिं क़ौम ते इहा शइ ख़तमु थी वञे थी, कंहिं क़ौम जा इहा ख़सलत मफ़क़ूद थी वञे थी, त इहा क़ौम तमामु घणी तनज़ुली में ऐं तमामु घणी पस्तियुनि में हली वञे थी ऐं पंहिंजी इज़त, वक़ार ऐं कामयाबी जूं राहूं जेके आहिनि उहे विसारे पए थी ऐं बिल्कुलु नाकाम ऐं नामुराद थी वञे थी। अॼु जे सबक़ में असीं हिते इक्तिफ़ा कंदासीं। इंशाअल्लाह ॿी क्लास में असां हिन सबक़ खे अॻिते कंटिन्यू कंदासीं। थैंक यू।